नाज़रीन जोही खां सां रिपोर्ट शेयर कई है मुश्ताक अली रोधनानी। रिपोर्ट मूजिब अरब शिकारिन पारां नायाब पखियुनि जी नस्ल कशी करण खिलाफ़ सख्त एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जी नाज़रीन, ख़बर मूजिब जोही जे काछेले इलाइक़नि में अरब शिकारिन डेरा ॼमाए छॾिया। अरब शिकारिन जी सहूलतकारनि पारां ॻोठाणनि सां जहिड़ा झगड़ा रोज़ जो मामूल बणिजी विया। अरब शिकारिन पारां नायाब पखियुनि जी नस्ल कशी करण खिलाफ़ अहमद जमाली, हुसैन जमाली, पीर महरुल्लाह, समीर घरामाणी, वहीद जमाली, फरहान लगारी समेत ॿियनि हथनि में बैनर ऐं प्ले कार्ड खणी सख़्त एहतजाजी मुज़ाहिरो करे डॉक्टर मंज़ूर लगारी चौक अॻियां धरणो हयो। इन मौक़े ते मुज़ाहिरीन साफ़िन अॻियां दाहींदे चयो त काछे अंदरि अरब शिकारिन ऐं संदसि राखनि सहूलतकारनि जी मदद सां नायाब पखियुनि जो क़त्लेआम कयो पियो वञे। हिननि चयो त अरब शिकारिन जे राखनि पूरे इलाइक़े खे मुक़ामी माण्हुनि लाइ नो-गो एरिया बणाए छॾियो आहे, जिते मुक़ामी ॻोठाणनि जी ज़ाती ज़मीनुनि ते अच वञ ते बि पाबंदी लॻाई वई आहे। मुज़ाहिरीन वधीक दाहींदे इल्ज़ाम हणंदे चयो त असां लखे रुपया ख़र्च करे ज़मीन ते हर काहे सरह जो फसल पोखियो आहे। अरब शिकारिन ऐं संदसि राखनि पारां असांजे पोखियल फसल जी लताड़ कई पई वञे। हिननि चयो त अरब शिकारिन ऐं संदसि राखनि तोड़े सहूलतकारनि इलाइक़े वासियुनि लाइ तर तपाए ॾिनो आहे। मुक़ामी सहूलतकार पैसनि जी लालच ख़ातिर माण्हुनि जी तज़लील ऐं नायाब पखियुनि जी नस्ल कशी कराए रहिया आहिनि। आख़िर मुज़ाहिरीन आला इख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त काछे अंदरि शिकार ते पाबंदी लॻाए नायाब पखियुनि जी नस्ल कशी बंदि कई वञे। फसल खे नुक़सान था पहुचाइनि ऐं अरब जा उते जेके वाठा वेठा आहिनि कंहिंजे को एतिराम इज़त अची ॾाढो आहे मोदी शख़्सियत जमाली मोदी शख़्सियत आहे। उहो पंहिंजी ज़मीन घुमण वियो, उन्हनि जी ज़मीन जो नुक़सान पियो करे, उन्हनि खे चइबो आहे छो थो तूं असांजो नुक़सान करे। असांजी ज़मीन ते तव्हां गाॾियूं था घुमायो, असांजी सिर पोखियल केॾो लखनि जो सिरो आबादी टाउन जे करे उतां कुझु शरपसंदी ते वेठा आहिनि जेको सरदार जो नालो वठी ऐं पंहिंजे कम्यूनिटी खे नुक़सान था पहुचाइनि, ग़रीब गुरबनि खे तज़लील उनजी पई थी थिए। उनजे करे असांजी गवर्नमेंट खे, सदर पाकिस्तान, वज़ीर आज़म खे, चीफ सुप्रीम कोर्ट, चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट आर्मी खे चऊं था अर्बन खां हितां निकाली ॾियो ऐं असांखे वधीक घोरामाणी जंहिंमें सालनि खां पर खां वठी रेल अरब शिकारी करणु शुरू कया। उहे हिन काछे जहिड़ो कान ट्रिक जहिड़ो इन पासे ते मुसलसल जेको ही माण्हुनि खे अज़ियतूं ॾींदा रहिया आहिनि, पर असां कंहिंजी अज़ियत बर्दाश्त न कंदासीं। कल्ह जॾहिं हाजी अहमद उते वियो ऐं उन्हनि जे राखनि खे रोके त बाबा हीअ असांजी ज़मीन आहे, असांजी ज़मीन में कॾहिं मतिलबु शिकार और मुरद्दिद शाह को, बिलावल भुट्टो साहब को और IG सिंध को, SP दादू को, सर हमारे पास अरब को निकालो, जो उसके साथ वाठे हैं उसको कानूनी कार्रवाई करो और सिंध को बचाओ। बड़े फसाद फितने कर रहे हैं, हम गरीब क्या करें, उसके पास पैसे हैं, असलहा वो मौजूद है। और कल मैं अकेला गया हूँ, वो 50 बंदे थे, मेरे पास ऊपर काफ़ी फायरिंग भी किया। मैं अकेला क्या कर सकता हूँ, मैं यहाँ के रहने वाला भी नहीं हूँ सर, मैं पाकिस्तान का रहने वाला भी नहीं हूँ और मैं अपने ज़मीनों का आबादी करने के लिए आया हूँ और ज़मीन देखने आया हूँ। मेरे ऊपर काफ़ी फायरिंग करके तो मुझको उधर से हटाया गया। वो 50-60 बंदे थे, मैं एक बंदा क्या कर सकता। अचणु शुरू कयो अथनि ऐं जेके मक़ामी माण्हू आहिनि उन्हनि खे पंहिंजे ज़मीनुनि ते अचणु नथा ॾियनि। हीअ दादागिरी आहे, असां सां ज़ुल्म आहे, को बि कानूनी कार्रवाई कोन्हे। उतां जा जेके मक़ामी वॾेरा जेके दादागिरी करे वेठा आहिनि, जेके ज़मीनदार आहिनि उतां जा लोकली माण्हू आहिनि, उन्हनि खे उन्हनि जे ज़मीनुनि ते अचणु कोन था ॾियनि। एॾो वॾो ज़ुल्म आहे असांजे शहर में, असांजे काछे में अची करे उहे असांखे असांजे ज़मीनुनि ते अचण खां छॾीनि था। एॾी दादागिरी अहिड़े दौर में, इन जे पुठियां वॾेर को हथ आहे। असां कानूनी अमलदारनि खे गुज़ारिश था कयूं त इन्हनि ते कार्रवाई कई वञे जेके अरबन खे हिते रहनि था, छो त उन्हनि खे रिहाइश मिलंदी तॾहिं हू अचनि था।